सिंध ॿिए नंबर वॾे शहर हैदराबाद में अयाज़ मेलो जारी है। अयाज़ मेले जे ॿिए ॾींहं ते मजमूई तौर 20 सेशन थिया। खाना बदोश राइटर्स कैफे जे इंतज़ाम हेठि 11हें अयाज़ मेले में सिंध शऊर भिटाई खां अयाज़ ताईं इंसानी हक़नि जो तब्दील थींदड़ मंज़रनामो कारूंझर जीअं मूं ॾिठो। अयाज़ इंसान इश्क ऐं आज़ादी जो सफ़ीर ऐं ख्वाबनि जे लिफ़ाफ़े में वेढ़ियल ॻाल्हियूं जहिड़ा मौज़ू बहस हेठि आया। हिकु सेशन में क़ौमी अवामी तहरीक जे सरबराह अयाज़ लतीफ़ पली जो बि ख़ूब ॻाल्हायो। मजबूर आहियूं, बेवस आहियूं, हले कोन थो असांजो वस। हू ॾाढा आहिनि, हू ज़ालिम आहिनि। नौकिरी विकामी वई, ॾाढो पढ़ियुसि, ॾाढी महिनत कयमि, दाख़िला कान थी। तंहिंजे करे हीअ जेके मजबूरियूं आहिनि असांखे, करप्शन जूं, बैड गवर्नेंस जूं, इहे असांखे शेख अयाज़ जे लफ़्ज़नि में त ही माण्हू वेह जो डुक थिया, जीअं लुक लॻी तीअं रुक थिया। ही जीअं लुकूं लॻंदियूं पाण वधीक रुक थियूं। पाण सरेंडर करे छॾियो त कुझु कोन थींदो, त पोइ वाक़ई पाण पोयां रहिजी वेंदासीं। पर जेकॾहिं पाण हर चैलेंज खां पोइ चयो त इन चैलेंज खे ओवरकम कंदासीं, भला पाण को दुनिया में निराला माण्हू ई हुजे, चीनी बि आहिनि न, जैपनीज़ बि आहिनि, रशियन बि आहिनि, अंग्रेज़ बि आहिनि, उहे मुश्किलातुनि सां टकराए पंहिंजे पेरनि ते बीठा आहिनि। मलेशिया जहिड़ा मुल्क निकिता आहिनि, सिंगापुर जहिड़ा नंढा नंढा मुल्क, UAE। पाण छो नथा थी सघूं? पाण थी सघूं था। पंहिंजे गोॾनि ते लानतूं विझणु छॾियूं ऐं पाण पंहिंजे हौसले सां उथी खड़ा थियूं ऐं जेके बि चैलेंजिस आहिनि उनखे डिफीट कयूं। नाम्यारे अदीब मदद अली सिंधी ऐं नसीर मिर्ज़ा बि मुख़्तलिफ़ सेशन्स में शिरकत करे पंहिंजा ख़्याल वंडिया। मां सम्झां थो सभ खां पहिरीं मुंहिंजी जेतिरी तारीफ़ कजे घटि आहे, सुठी ॻाल्हि आहे। मां हिते अंदरि बि हिकिड़ी ॻाल्हि कई आहे। हाणे शेख अयाज़ लाइ त तव्हां सम्झो था त हाणे हुन तारीफ़ करणु हिकिड़ी बेवकूफ़ी आहे। पर शेख अयाज़ जे मूं चयो त ज़िंदगी जा मुख़्तलिफ़ रुख़ आहिनि जिन ते लिखण जी ज़रूरत आहे ऐं कमु करण जी ज़रूरत आहे। तव्हांखे यादि आहे त मां जॾहिं हुउसि त मां या उन वक़्त जी हुकूमत खां कोशिशि करे शेख अयाज़ जा कल्चर डिपार्टमेंट खां स्कीम मंज़ूरु कराए 27 किताब बि छपिया, उनजी कबर बि ठही। हाणे उनजी ज़िंदगीअ जॾहिं असीं ॻाल्हायूं था, उहा ॻाल्हाइण पोइ वरी उते ख़तमु थो थी वञे। थ्रू सोशल मीडिया ॾिसूं था त उर्दूअ जा, पंजाबीअ जा ऐं बलोचीअ जा, हींअर शेख अयाज़ आज तो कह दे, आज तो कह दे, आज अलल ऐलान, मेरा कोई देश नहीं है मेरा देश जान। त हींअर शेख अयाज़ सॼी जान जो शाइर थी चुको आहे ऐं उनखे ट्रिब्यूट पेश करण जे लाइ जॾहिं तव्हां चओ था न त उनजो इम्पैक्ट छा आहे, त हाणे इहो आहे त पूरो पाकिस्तान शेख अयाज़ जी जेका बि तख़लीक़ी हैसियत आहे, हिकिड़े नज़रियाती शाइर जी हैसियत में, पंहिंजी धरतीअ सां प्यार करण वारे जी, ऐं पोइ बिलाख़िर हिकिड़े इंसानियत वारे शाइर जी हैसियत में उनखे पंजाबी में पढ़ियो पियो वञे, उर्दूअ में पढ़ियो पियो वञे। उनखे पेशावर यूनिवर्सिटीअ में उनजे लाइ निसाब में उनखे शामिलु कयो वियो आहे। कथक डांस कंदड़ इस्फंदयार खटक जो चवणु हो त इंतिहा पसंदी ऐं अना परस्ती खे रक़्स ऐं म्यूज़िक जहिड़नि हथियारनि सां मात करे सघिजे थो। क्लासिकी कथक रकास आहियां, इस्लामाबाद खां आयो आहियां, खैबर पख्तूनख्वा कोहाट जो आहियां। पूरे पाकिस्तान की अक्कासी, इसमें कोई ब्रांड नहीं है, ये हमारे दस्तकारों के प्यार मोहब्बत से बनी हुई चीज़ें हैं। और आज शाम को मुशायरे से पहले यहाँ से म्यूज़ियम के ऑडिटोरियम में मैं रक़्स पेश करूँगा शेख अयाज़ साहब की शायरी पे, जिसको सरमद सिंधी ने पेश किया है। कंडिया न सिंगरी बबर न फलड़ो, साओ न सलड़ो, झांगू न छेलड़ा, मारुआ खेलड़ा। अयाज़ मेलो घुमण लाइ ईंदड़ नारियनि बि हिन मेले खे सम्झ ऐं शऊर में पुख़्तगी पैदा कंदड़ मेलो करार ॾिनो। इलाही सुठो मेलो आहे, हिकु त घुमण जे लिहाज़ सां, ॿियो त असांखे शऊर थो ॾियारे त अचणु खपे, इलाही नॉलेज थी मिले। जीअं त अॼुकल्ह जा नौजवान आहिनि, उन्हनि खे AI वग़ैरह जी इलाही ख़बर आहे, त उन जे बारे में बि इलाही नॉलेज थी मिले। ऐं असांजो इलाही वॾो शाइर रही चुको आहे शेख अयाज़, त सुठो शाइर रही चुको आहे माशाल्लाह। अयाज़ मेलो जेको आहे उहो नौजवान लाइ हिकिड़ो वॾो मैसेज आहे। इन में असांखे काफ़ी शयूं मिलनि थियूं सिखण जे लाइ, ऐं ख़ासि तौर ते असांजो इन में सिंधी कल्चर जेको रिप्रेज़ेंट कयो आहे, त इन मां असांखे इहो ख़बर पवे थो त असांजो सिंधी कल्चर कहिड़ो आहे। काफ़ी माण्हू आहिनि जंहिंखे ख़बर ई न आहे त सिंधी कल्चर आहे छा, त हिन में असांखे सॼो उहो ॾेखारियो वेंदो आहे। इन असां में सेशन्स थींदा आहिनि, स्पीकर ईंदा आहिनि, सॼो ॻाल्हि ॿोल थींदी आहे। त हिते अयाज़ मेले में उहा हर शइ नज़र अची थी वञे जेका असांजी सिंध सां ताल्लुक़ रखे थी। अयाज़ मेले में मुशाइरनि सां गॾु महफ़िल अयाज़ जा इस्म बि शामिल आहिनि। हैदराबाद जे सर्द हवाउनि में अयाज़ मेलो 3 ॾींहंनि ताईं जारी रहणो आहे, जंहिंजे पुॼाणी वारे ॾींहं ते बि नित नवां मौज़ू बहस हेठि अचणा आहिनि। कैमरामैन नियाज़ मलाह सां गॾु फैज़ खोसो, टाइम न्यूज़, हैदराबाद।